जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम है धनेश साहू। आराधना साहू। सोनू साहू। तड़फड़। तो आगे बढ़थन संगवारी हो, मोर सबसे पहला आप मन से सवाल है दोनों से। हर कोई के सपना रहिथे कि मोर पहला पिक्चर अपन पसंद से बने, ये डायरेक्टर के पसंद के कि आपके पसंद के? ये बोल सकता हूँ हम दोनों के पसंद के या फिर पूरा टीम के पसंद के। अच्छा, मैं डायरेक्टर के कोई रोल नहीं है? डायरेक्टर के है ना, डायरेक्टर के रोल, वो तो डायरेक्शन डिपार्टमेंट है, वो अपन विजुअल संभालही ना। अच्छा। एक्टिंग में कहाँ, बाकी करना नहीं करना वो अपन अपन चॉइस रहिथे। अच्छा। 10 लाख जनता मन आप मन ला डेली देखथे, एक बात हा आप मन के वायरल हो जाथे, तो आप मन अपन मैनेजमेंट सिस्टम ला, जे मन आप मन के अलग-अलग वीडियो क्लिप ला बना के वायरल करथे, ओ मन ला का बोलना चाहो? सबसे पहले तो बहुत बहुत धन्यवाद कि आप मन मोला इतना सपोर्ट करथो। और बाकी जो नकारात्मक बात करथे, मतलब हम कुछ बोले नहीं सकन, काबर कि सब अपने भाई बंधु है। सबके अपन अपन अधिकार है, कोई ला बोले के, कोई ला सुनाए के, कोई ला सपोर्ट करे के। तो वही बोलूँ, बहुत बहुत धन्यवाद। अच्छा, आप मन के फिल्म में पायरेसी अगर फैलही तो ओला आप मन कैसे रोकहू? आप मन के इतना मेहनत लगे है, तो कोई भी आप मन नहीं चाहो कि आप मन के छोटा से हिस्सा देखाए, आप मन चाहो कि पूरा फिल्म ला देखाओ, मनोरंजन कराओ, अपन मैसेज छोड़ाओ, आसपास के ला भी बताओ। हाँ, मैं यही चाहूँ कि छोटे छोटे जो वीडियो क्लिप सोशल मीडिया में वायरल होथे, ओला हम रोके के फुल प्रयास करथन। कारण ये कि ओकर से जो हमर जो एक्साइटमेंट रहिथे, है ना, हाँ। वो खत्म हो जाथे। कारण ये कि हमला वही चीज़ अगर सोशल मीडिया में, यूट्यूब में देखे ल मिलत हे, तो हम थिएटर काबर ही जाबो, जेकर से एक आर्टिस्ट के भी नुकसान होथे, एक डायरेक्टर, एक प्रोड्यूसर, अभी पूरा टीम के नुकसान होथे। तो ये चीज़ नहीं करना चाहिए। अगर थिएटर के लिए मूवी बने तो थिएटर में ही देखे जाओ, वहाँ प्यार दुलार दो आर्टिस्ट मन ला, वही ओकर लिए सबसे बड़े बात रहिथे। लेकिन ये पहला पिक्चर ला लाए के आप मन के मकसद का रहिस हे, धनेश के आराधना, आप ही मन के टाइटल है फिल्म के? मकसद सिर्फ एक है, पब्लिक के दिल में अपन लिए जगह बनाना, जो हमर बचपन से सपना रहिस हे। मोर बचपन से सपना रहिस हे कि मैं एक दिन पब्लिक तक पहुँचों और पब्लिक के मया दुलार हासिल करों, और बस सपना वही है सिर्फ, और बाकी कुछ भी नहीं। अच्छा, यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम, ओमा वायरल होना आसान है। बड़े पर्दा में अभिनय करना कितना मुश्किल है? सबसे पहली बात तो यही बोलूँ कि वायरल होना ये अचानक है, लेकिन बहुत आगे सफ़र तक ओला संभाल के रखना ये एक्सपीरियंस है। और जो ला एक्सपीरियंस है, जेकर अंदर काबिलियत है, वो बिल्कुल इस चीज़ ला समझ सकथे, ये बात ला समझ सकथे। और रही बात फ्रीडम के, तो मूवी के दौरान ऐसे कोई भी प्रकार के बंधक नहीं रहिस हे। बहुत अच्छा व्यवहार, बहुत अच्छा संबंध है सबसे, और बहुत खुशी खुशी मूवी के शूटिंग निकले। अच्छा, पहला फिल्म में एक्साइटमेंट ज़्यादा रहिस हे कि डर? मोर लिए नॉर्मल रहिस हे, काबर कि मैं ये लाइन में पिछले 6 साल से हूँ। मैं बहुत सारा फिल्म में एज अ जूनियर आर्टिस्ट करे हूँ, बहुत जगह नया नया यही में काम करे हूँ, नया नया फिल्म में, नया नया शॉर्ट फिल्म में, ऐसे बहुत सारा एक्सपीरियंस है। तो मोर लिए नॉर्मल रहिस हे। बाकी मोर टीम के लिए बहुत ज़्यादा हड़बड़ाहट रहिस हे, ओमन ऐसे रहिस हे कि थोड़ा ऐसे होथे ना सेवक जो कहत रहिस घुरघुरासी, तो वो वाला रहिस हे। लेकिन संभाले हूँ कि जो एक्टिंग तुमन रील में करत हो ना, वही एक्टिंग तुमन ला यहाँ भी करना है, नहीं करे सकहू तो मैं। तो काफ़ी अच्छा रहिस हे, सबके नॉर्मल रहिस हे, कोई ऐसे डरे वाला बात नहीं रहिस हे। अच्छा, पहला फिल्म मा, हालांकि हमन यहाँ पे देखत हन आप मन के इंस्टाग्राम में जितना टीम है, वो पूरा टीम का आप मन के फिल्म में देखे बर मिलही? पूरा टीम तो नहीं बोले सकों, काबर कि एज अ डायरेक्टर के भी विजन रहिथे कि कौन सा कैरेक्टर में कौन फिट बैठत हे। ऐसे नहीं कि मोर टीम है तो मोर टीम पहले आना चाहिए, नहीं। वो एक डायरेक्टर की डिमांड रहिथे। अगर डायरेक्टर चाही कि ये तो टीम के आदमी जो है ये कैरेक्टर में ठीक लगत हे, तो वो बिल्कुल फिल्म में है और आप ला देखे बर मिलही। आप मन के पहला फिल्म मा डायरेक्टर प्रणव झा ला ही काबर चुने हो? कारण ये है कि ओखर स्टोरी अच्छा रहिस हे। छालीवुड इंडस्ट्री में आप मन के करियर देखथव कि सिर्फ टाइम पास मनोरंजन? एक असली कलाकार हमेशा अपन करियर ही देखथे। और जो रही टाइम पास, ओला मैं नहीं बोले सकूँ, काबर कि बहुत ऐसे है जो, मैं नहीं बोल सकूँ कि काकर टाइम पास है, काकर सब चीज़ लगे हुए है करके। बस एक अपन अपन सोच रहिथे। बाकी देखथों मोर लिए का रिस्पॉन्स रहिथे पब्लिक के। अच्छा, छत्तीसगढ़ राज्य ला तो हर कोई बढ़ाना चाहत हे, अपन अपन तरीका होथे। आप मन के का तरीका है आज के यूथ बर? सबसे पहली बात तो मैं अपन आप ला छत्तीसगढ़िया ही प्रेजेंट करता हूँ। मोर सोशल मीडिया प्लेटफॉर्म में मोर जितना भी वीडियो है, जितना भी मैं अपन आप जहाँ भी दिखे हूँ, मैं एज अ छत्तीसगढ़िया ही दिखे हूँ। काबर कि छत्तीसगढ़ी ला ही हमला आगे लेके जाना है, बहुत आगे लेके जाना है, इतना आगे लेके जाना है कि दिखे भी मत। अच्छा, देश विदेश में सब जगह तो अब छत्तीसगढ़ के नाम होत हे, लेकिन अभी के डेट में हमन देखत हन छालीवुड इंडस्ट्री में जे पहला कदम रखथे ओकर टांग खिंचैया बहुत झन रथे, ओमन के लिए का बोलहू आप मन? बहुत बहुत धन्यवाद। सब भाई है, सब बहन है, जो भी बोलथे सब ठीक है ना। जेकर जो मेंटलिटी थे, जो जिस प्रकार से भी अपन भाव व्यक्त करना चाहथे, ओकर हक है हर कोई ला बोलना, ओमा गलत नहीं है। ओमा ला कोई चीज़ गलत लगत है, पसंद नहीं आते, बिल्कुल बेझिझक बोले। और रही बात, जितना बोलने वाले उतना प्यार करने वाला भी बहुत है, तो ये सब बात नॉर्मल है, कोई बड़ी बात नहीं है ये सब। अच्छा, आराधना मैम, आप दोनों कोई के मुलाकात कब होय रहिस हे? बइला के घांघर। अच्छा, पहला मुलाकात बइला के घांघर में रहले, ओकर बाद लगातार अभी आप मन साथ में हो। अच्छा, आगे आप मन फ्यूचर ला लेके का प्लानिंग करे हो? पहला फिल्म के बाद, ये फिल्म करे के बाद आप मन ब्रेक लूहू या आगे राष्ट्रीय प्रोजेक्ट में भी जाना चाहो? बिल्कुल, अभी कंटिन्यू प्रोजेक्ट्स है अभी आने वाले टाइम में, बिल्कुल मूवी करना है, अभी बहुत सारा मूवी है। अच्छा, हमन देखथन यहाँ छत्तीसगढ़ के जनता मन ला, पिक्चर देखने वाला जो है ऑडियंस, ओमन के बहुत शिकायत भी रहिथे कि लव स्टोरी, लव स्टोरी। तो यदि आप मन के फिल्म ला लव स्टोरी कही, तो आप मन जनता ला कैसे बताहू, समझाहू कि एमा का मैसेज है, जेला यूथ ला देखना चाहिए, छत्तीसगढ़ के जनता ला? मैं बोल सकता हूँ कि प्रेजेंटेशन होथे हर कोई है के, कोई मैसेज ला या फिर मनोरंजन कोई मार धाड़ करके दिखवाथे, है ना, और कोई प्यार मोहब्बत से दिखाथे, कोई मिस्टीरियस थ्रिलर टाइप में दिखाथे। लेकिन हमर छत्तीसगढ़ के जो मूल भाव जो है वो प्रेम है। हमर छत्तीसगढ़ की जितना भी जनता है काफ़ी, बोल सकता हूँ, प्यार और मिठास से भरे हुए है। हमर छत्तीसगढ़ी बोली भी बहुत गुरतुर है। हमर फर्स्ट प्रायोरिटी रहिथे हमेशा मया। हर कोई से प्यार से मिलो, हर कोई ला प्यार से सम्मान दो, हर कोई जितना भी आथे, जो भी आथे, प्यार से रखो। तो ये कोई गलत नहीं कि लव स्टोरी है, ये वो है, काबर कि मया बिना पूरा विश्व अधूरा है। जी। और वही प्यार के लव स्टोरी में हमन कुछ इम्पोर्टेंट, बहुत ज़रूरी समाज के लिए मैसेज लेके आथन, जो कि आप मन ला देखे मिली 25 दिसंबर को धनेश के आराधना फिल्म में। अच्छा, लाखों दिलों के धड़कन मन आप मन से फिल्म के का उम्मीद कर सकत हे, कॉमेडी या मारधाड़? सभी प्रकार के फिल्म। अभी तो शुरुआत करे हों लव स्टोरी से, काबर कि हमर छत्तीसगढ़ के वही एक, बोल सकथन, का बोल सकथन, मूल भाव है। तो वही से ही शुरुआत करे हों, बाकी सभी प्रकार के फिल्म देखे बर मिली आप लोग। अच्छा, वैसे तो संगवारी हो पूछे बर बहुत कुछ है, हार्ड हार्ड सवाल है, लेकिन पहला पोस्टर फिल्म है तो ज़्यादा नहीं पूछन कहि देवा। छत्तीसगढ़ के 3 करोड़ 22 लाख जनता है यहाँ छत्तीसगढ़ में, जेमा के लगभग 1 करोड़ 27 लाख आदमी मन यूथ है। ओमन ला का बोलहू? बस वही बोलूँ, फालतू काम में ध्यान हटाओ और अपन अपन फ्यूचर के लिए, अपन अपन करियर के लिए मेहनत करो, बहुत आगे जाओ, बहुत तरक्की करो। जी, का है, ये जो पल है, ये जो मुकाम है, बहुत मुश्किल में मिलथे, मेहनत बहुत लगथे। सोशल मीडिया में लाइक फॉलोअर तो आराम से मिल जाथे, वायरल होना आसान है, लेकिन ओला संभाल के रखना मुश्किल है। एला तो आप मन ला भी पता है। लेकिन आप मन के दूसरा फिल्म है, अब एकर एक्सपीरियंस ला थोड़ा बताओ आप मन। काफ़ी अनुभव एमे बहुत ही ज़्यादा अच्छा गे हे, काबर कि बहुत से चीज़ सीखे ला मिलथे और बोल सकथो, बहुत से एमे जनता ला एक मैसेज जाही मूवी में, जो काफ़ी ज़रूरी है, वो अच्छा है। अनुभव भी बहुत अच्छा गिस हे मूवी के, बहुत अच्छा है। अपील कर देव सर, आप मन के फिल्म ला लेके जनता मन ला। हम दोनों की जोड़ी ला लेके एक फिल्म आवत है, जेकर नाम है धनेश की आराधना, जो कि 25 दिसंबर से नज़दीकी सिनेमाघर में देखे बर मिली। तो आप मन से यही आशा रही, यही निवेदन रही कि आप मन मोर फर्स्ट फिल्म जरूर देखे बर जाओ सिनेमाघर में, खूब सारा मया दुलार दो, जेकर से हम आगे भी बहुत अच्छा अच्छा फिल्म कर सकन अउ आप मन ला हंसा गुदगुदा सकन। तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल में आही, जो कि यूट्यूब में सर्च करो तड़फड़ छत्तीसगढ़ और सर्च करके वीडियो देखत हो तो भाई के चैनल ला सब्सक्राइब करो। अउ रहू, हर एक न्यूज़ ऊपर सब एक्टिव रहू। जी। काबर कि एकर से रिलेटेड बहुत सारा खबर आप ला देखे बर मिली रही। जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़।